जेकर तू फैन हो कहाँ बा? उघार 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 और उघार पूरा उघार। जेकर तू फैन हो एहू से बढ़िया बढ़िया भजन गौले बड़े। ए भाई मलाई देख के करना मन करी चाटेला अतना सकेत कपड़ा तोहरा में कैसे आटेला अपने से पहिरेलू की हैयारा जिला वाला लइकवा पहिरावेला इहे बात हमारा दिमाग में नया हटे। अरे जिया प्यार सौम्या जी कहतरी कि जहाँ जहाँ जाई तहाँ हो जाला मार हो। अच्छा में खराब का बा कि गूगल से कम नहीं ढोढ़ी बा हमार हो। अरे जियो एक सेकंड जेकर तू फैन हो कहाँ बा? उघार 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 और उघार पूरा उघार। जेकर तू फैन हो एहू से बढ़िया बढ़िया भजन गौले बड़े। का हो गलती कहत नहीं कि थाईलैंड अमेरिका पकेस बा ये खाली दोनों हाथ सब लोग उठा देवे भाई। जितना ये दरबार में आज बड़ा सब लोग दोनों हाथ उठा देवे आ थपड़ी बजे के चाहिए भैया मोटकिए में रही शत्रुघ्न भैया कि थाईलैंड अमेरिका पकेस बा तनी होने चलो तनी मिजाजगर कलाकार है भाई तनी हमार श्याम के पर संभालो भैया छोटे बाबा कि थाईलैंड अमेरिका पकेस बा ई केसट ना हो ई असली मंच है जे मंच पर टंच बा उस आदरणीय सन्नी यादव चाचा जी प्रणाम जय हो कि इंग्लैंड से आईली संदेश बा जैसे हम करेंगे। अरे कि तोरा ढोढ़ी के गुलाम जहाँ जहाँ जाई तहाँ हो जाला मारवा गूगल से कम नहीं ढोढ़ी पा हमार हो। थाईलैंड अमेरिका पकेस बा थाईलैंड अमेरिका पकेस बा। क्या है? टैटू मस्त बा। तेरे प्यार का सिला हर हाल में देंगे। अच्छा बिग फैन लाइफ पर तेरे प्यार की सलाह